Treble, treble. Lakhan Siya Ram चंद्र की जय। उद्भव स्थिति संहार कारणम क्लेशहारिणं सर्वश्रेयस्करीम्। सीतां नतोऽहं रामवल्लभम्। श्यामाभिरामं नयनाभिरामम्। परम आदरणीय श्री रामचरित मानस के कथा सुनइया संत समाज, करुणामयी, प्रेममयी, दया मया के देवइया, गांव के दाई बहिनी मन, बाहर से पधारे समस्त श्रोता समाज, धनोरा के पावन भुइयां ला मानस मंच में और मानस गंगा में, मानस यज्ञ में परिवर्तन करइया भागीरथ के समान सुसंस्कार जीव, विद्व के आसन में विराजमान आदरणीय विद्वान निर्णायक गण, जम्मो कार्यकर्ता गण, हमर परम आदरणीय मृदुभाषी बहुत सुंदर आवाज के धनी आदरणीय शर्मा जी, आप सब कोई ला राजहंस मानस परिवार, ग्राम सोनसाय टोला, अंबागढ़ चौकी, जिला राजनांदगांव के मानस मंडली डहन ले कोटि कोटि नमन हे। मानव जीवन के सहजता कल्याण बर बहुत अच्छा यात्रा हे। दुनिया में बहुत रस्ता रेंगे के जगह हे। कोनो आवत हे, कोनो जावत हे, कोनो भागत हे संसार में। जीव भटकत हे आज, परेशान हे आदमी। ये परेशानी ला दूर करना हे तो राम कथा के संग में हम अउ आप जुड़ जान, सत्संग में जुड़ जान, मानव जीवन के कल्याण हो जाही सहजता से। मानव जीवन के मुस्कान आ जाही। आज आदमी के होंठ से हंसी उड़ा गे हे। जब देखो तब क्रोध, परिवार में क्रोध, समाज में क्रोध, देश में क्रोध। ये क्रोध से बचना हे तो शास्त्र के शरण में जाए लगही आप हमला सबला। शास्त्र के शरण में अगर हम चल देन तो समझ जाओ हमर जीवन के कल्याण हो गे। महूं कल्याण पाए बर आपके धनोरा के मानस मंच में बइठे हवं। मोरो जीवन धन्य हो गे आपके संग में बइठ के यात्रा करों राम कथा के। चलो, रात बहुत हो गे हे, ठंड के मौसम हे, मानस मंडली बहुत अकन बचे हवय। सबो ला देखत देश काल परिस्थिति ला राम कथा के ओर अग्रसर करथन। आप सब ला सादर आमंत्रित हे। लंका कांड दोहा क्रमांक 93 में चर्चा करना हे। अइसे हमर आदरणीय शर्मा जी के आदेश हे, वो आदेश ला पालन करना हे भैया। आप ला लंका कांड में चर्चा करना। लंका कांड युद्ध कांड कथे। युद्ध प्रारंभ हो गे हे, राम अउ रावण के युद्ध। ओमे मोला चर्चा करना हे। एक भजन के माध्यम से आपके बीच में वो चर्चा ला छत्तीसगढ़ी भाखा बोली के माध्यम से सबो पक्ष ला पक्षांतर करत आपके बीच में राम चर्चा ला देंव। बोलो लखन श्री रामचंद्र की जय। हो, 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 आ, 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 आ। हो, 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 आ, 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 आ। जय होवय राम रमैया लागव काकी, जय होवय राम रमैया लागव। जय होवय राम रमैया लागव काका, जय होवय राम तोर पैया लागव ना। धनुष टोरैया तोरे, धनुष टोरैया तोरे पैया लागव का। जय होवय राम रमैया लागव का। जय होवय राम तोर पैया लागव। जय होवय राम रमैया लागव काकी, जय होवय राम तोर पैया लागव। दशरथ नंदन सीतापति भगवान। सीतापति भगवान प्रभु जी, सीतापति भगवान। सीतापति भगवान प्रभु जी, सीतापति भगवान। घट घट के गा तैं हा बसइया, तोला करूं प्रणाम। तोला करूं प्रणाम प्रभु जी, तोला करूं प्रणाम। तोला करूं प्रणाम प्रभु जी, तोला करूं प्रणाम। कौशल्या लाला तोरे, कौशल्या लाला तोरे पैया लागौं गा। जय होवै राम रमैया लागौं गा। जय होवै राम तोर पैया लागौं। जय होवै राम रमैया लागौं गा। जय होवै राम रमैया लागौं। जय होवै राम रमैया लागौं गा। जय होवै राम तोर पैया लागौं। जय होवै राम रमैया लागौं गा। जय होवै राम रमैया लागौं। बोलो सियापति रामचंद्र भगवान की जय। नीलाम्बुजश्यामलाङ्गं कोमलाङ्गं सीतासमारोहपितवामभागम्। पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। अखिल ब्रह्मांड के नायक, जगत पिता, परमात्मा, जगदाधार, स्वरूप में विराजमान भगवान रामचंद्र जी, भगवान राम के कथा सुनइया संत समाज, आपके हृदय में सूक्ष्म रूप से विराजमान दिव्य शक्ति ला प्रणाम हे। आपके मानस मंच में संत के आगमन हे। सनक, सनक नंदन, सनकादि और सौनक, चार बटुक हें जो चिरंजीव हे आज भी। राम कथा सुने बर आपके मानस मंच में बइठे हें, जेकर जीवन धन्यता हे। संसार के सबसे अच्छा काम हे धर्म काम। जीवन में धर्म करे बर सीखथे तो मनुष्य करथे, अउ कोई दूसरा नइ करे। आज आदमी के जीवन में बड़ा परेशानी हे, घर हे, परिवार हे, पर सुनता नइ हे। घर परिवार सब हे, पर सुनता नइ हे। बिस्तर हे, पर नींद नइ हे। भोजन हे, पर भूख नइ हे आदमी ला। कितना परेशान हे, पइसा कमात, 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 कमात भूख मर गे। पइसा कमात भूख मर गे, बड़ा विचित्रता हे। अउ जब तक के मानव जीवन में ये भूख शांत नइ होही ना, तब तक के आगे बढ़ते रही। कई प्रकार के भूख हे संसार में। कोई ला दौलत के भूख हे, कोई ला यश कीर्ति के भूख हे, कोई ला अपन आप ला देखाय बर भूख हे, त कोनो ला राम कथा कहे के भूख हे, पर भूख हे संसार में। ये भूख ला जब तक हम शांत नइ करबो ना, तब तक ले हमर कल्याण होने वाला नहीं। संसार के प्रति भूख हो, ये अलग बात हे, पर परमात्मा के प्रति अगर भूखे हैं, भगवान के प्रति अगर भूखे हैं, तो वो जीव धन्य है। भगवान के चरणारविंद में भूखे रहना चाहिए, भगवान के प्रति भूखे रहना चाहिए। आदमी आज जेला नइ खाना हे, तेला खाथे अउ खा के पछतात हे कि जे चीज ला खाए के नोहे, ओला मैं खा के पछतात हंव। संसार में क्रोध हे, काम हे, लोभ हे, मद हे, मत्सर हे, अहंकार हे, ये चीज ला पूरा भगवान में चढ़ा दे के। अउ जब तक ले नहीं चढ़ाबे, तब तक ले काम नहीं आने वाला हे। जितना बुराई हे, तेल सब चढ़ा दे। भगवान कथे, अच्छाई ल मोर से ले जा अउ बुराई ल मोर में चढ़ा दे। ये रे सुने के भाव। तोर में जतिक खराबी हे, तेल चढ़ा दे भगवान में, बस। हे परमात्मा का, मोर करा काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे, तेला सफ्फा चघा देथों तोर में, मोला अच्छाई दे। पहिली भगवान ल ते दे, तब भगवान तोला दिही। अइसे नियम नो हे कि भगवान तोला दे, भगवान चाहथे कि ते मोला का देथस। अउ जब तक के ते नी देबे, तब तक मैं नी देंव। ये परमात्मा के बिल्कुल कटिबद्ध हे। जीव अउ माने भगवान के संबंध हे, अउ जीव हर जब तक भगवान के शरण में जाही, तब तक ले हमर बेड़ा पार नी होय। 84 लाख योनि हे संसार में, नभचर, थलचर, जलचर, तीन चर प्राणी हे, चार खानी हे, अंडज, उखमज, जड़ज, पिंडज। ये संसार में चार प्राणी हे। अंडा से जन्म लेने वाला प्राणी हे, चिरई चिरगुन सांप हे, ये मन, यहू मन ए भुइयां के प्राणी हे, भगवान भेजे हे उमन ल जा। जड़ तत्व से पैदा लेने वाला प्राणी, रूख राई, साग भाजी, जतिक जड़ तत्व हे तेहर। उखमज से जन्म लेने वाला प्राणी, कीरा मकोरा, छोटे छोटे किरनी, जुआं आदि आदि सब होथे ना, ये मन हे। पिंड से जन्म ले, माँ के गर्भ ले जन्म लेहन हमन, पिंड से, मांस के कुटका ले, वो प्राणी हम मनुष्य हरन। पिंडज ला ही भगवान कथा सुने के आदेश हे। जे पिंड ले जन्म लेहे, वही भगवान के कथा सुनथे, दूसरा ला आदेश नहीं हे। चिरई चिरगुन, कुकुर माकर, बइला भैंसा, यहू मन सब भुगतथे दुनिया में। पिंड ले हमन जन्म लेहन ना, पिंड ले हम जन्म लेहन, पिंडज प्राणी अन। कुकुर माकर, बइला भैंसा, उहू मन माँ के गर्भ ले जन्म लेहे, उहू मन पिंडज प्राणी हे, लेकिन ओमन ला सौभाग्य नहीं होय। तुलसीदास जी महाराज ला पूछिन, महाराज एक बात बता, मनखेच मन ह भगवान के कथा सुनथे, बइला भैंसा काबर नहीं सुने? तब बताइस कि ये मन अपन करम ला भोगथे, अउ मनखे अपन करम करत हे, करम। ते करम करत हस, संसार में कर्म करत हस, ती पाय के सावधान कथे, कइसन कर्म करबे ते जान। जइसन बोबे संसार में, ओसने लुए लगही एक दिन। जे चीज ला बोवत हस, जे चीज ला छींटत हस ना, वो लुए लगही। ओला लूना हे एक दिन संसार में। बोझा तोर हे, ओकर नो हे, तोर बोझा हे। वो तो स्वतंत्र कर दे हे, तोला आजाद कर दे हे। ते आजाद हस सब कुछ में। लेकिन मनुष्य ला सबके बड़ा उत्तम बताए गए हे, सबसे बड़ा अच्छा प्राणी संसार में मनुष्य। भगवान जब देखिस ना, क्या खूबसूरत मनखे बना हे जी, वाकई में, ओहो, हैं? कितना जोरदार हे, घर बना डरत हे, कपड़ा पहिन डरत हे, खर चुच्चुर हे तेला जान डारथे, हैं? खर चुच्चुर ला जान डारथे, धर्म करम ला जानथे, पाप पुण्य ला जानथे, अंजोर अंधियार ला जानथे। ये मनखे में हे नहीं सबके सब। बिहने ल खावत हस, उठत हस, मुंह धोत हस, मुखारी करत हस, नहात हस, एकदम चैन से हस। अउ कोई जनम ओसने पाहे का, कोई माने मनखे जनम पाहे का, हैं? भैंसा ल एकाध दिन कोलगेट करत देखे हो का? करे हे एकाध दिन? भैंसा मुंह धोथे वा? भैंसा में सौभाग्य नहीं हे जी, सौभाग्य हमर में। धन्य हे रामायण मेला के माध्यम से सत्संग महोत्सव हो जाए, सत्संग के माध्यम से हमर अउ आपके मुलाकात हो जाए, विचार माने हो जाए, हमर अउ आपके विचार ला तो परिवर्तन करे बर भैया मन आयोजन रखे हे ना, परिवार के माने विचार के परिवर्तन होना। आज जेला देखो परिवार बिखरत जात हे, परिवार जहाँ देखो भाई भाई के झगड़ा, पति पत्नी के झगड़ा, बाप बेटा के झगड़ा, मार काट, ऐसे होना, वैसे होना, मैं, मैं, मैं भरा हे संसार में। हाँ, कतको रामायण सुना तब ले मैं भरा हे, मैं। रामायण ला सुनी त मोला एक सुरता आगे एक ठन बात हे। मोला रावण के प्रसंग मिले हे, रावण जी ला बहुत बार समझाइस हो, 14 झन मिल के समझा हे रावण ला, 14 झन। भगवान शंकर घलो समझाइस, तब ले ओला थोड़ी कन ओकर दिमाग में चेत नइ हे। एक झन हा धान लू के करपा ल मड़ा रहय, धान लुए रहय, करपा ल मड़ा दे रहय। डोरी नइ रहय, पेरा डोरी माने भारा बांधे बर। गांव भर खोजिस ओहा। गांव भर जब खोजिस त कोई नी मिलिस, त एक झन मुहाटी म सूरदास बइठे रहय, जेकर आंखी नी दिखे, बिचारा अंधवा बइठे रहय। ओला जाके खेत वाले पूछिस कि ए भइया, तें डोरी बर देबे का? मोला भारा लाना हे, तें डोरी बर देबे का? ओ सूरदास कथे, मैं डोरी बरे बर बर डारहूं, कतिक लंबा रथे त नी जानों, कथे ओ। मैं डोरी बरे बर डारहूं, कतिक लंबा रथे नी जानों। ओ घर वाले कथे, ते डोरी बर, मैं काट डारहूं छोटे छोटे। तोर काम हे डोरी बरना, ते बर। अतिक अतिक पेरा ला के मड़ा दिस, ओ डोरी बरत हे। चार दिन होगे, खेत वाले आइस, डोरी कतिकन बरे जी सूरदास? देखथे त अतकिच बर रहय। डोरी चार दिन बरत हे, अतकिच बर रहय। खेत वाले पूछथे, कतिकन डोरी बरे? सूरदास गाड़ा भर बतावत हे। सूरदास डोरी बरत हे तेला, पाछू डहन भइंसा खावत हे, पता नइ हे ओला। पाछू डहन भइंसा खात। तो हमर जीवन में ये भइंसा रूपी अंधकार हे। कतको संत महात्मा ऋषि मन हमर दिमाग में, हमर मनोमस्तिष्क में बात ला डार दिन, तब ले हम हिचकथन। काबर? हमर जो ये सिर हे ना खोपड़ी, बड़ा विचित्र खोपड़ी हे। रावण से माने कमती खोपड़ी थोरे हे जी, हा जी। रावण के 10 मुड़ी रिहिस हे। देख, रावण के 10 मुड़ी रिहिस हे, एक ठन ये मेन मुड़ी होगे, चार ठन ए पार रिहिस हे, पांच ठन ए पार रिहिस हे, पांच चार नौ, एक करके 10। रावण बहुत बुद्धिमान रिहिस, 10 मुड़ी के रावण रिहिस हे। त ये बुद्धि में दिमाग रिहिस हे, तेला ये मुड़ी मन में बांटे ओ। ये मन में बांटे, ये मुड़ी डहा बांटे, ये मुड़ी डहा बांटे, ये माने बांटे के काम करे, पर भीतरी में लेगे के काम नी करे ओहा। जे बुद्धि रहे ना, ओला अपन अंदर में नी लेगे ओहा, ये मतलब बांटे के काम करे ओहा। अउ असने होथे दुनिया में, दूसरा ला समझाए के काम करथे, ऐसा करना चाहिए, ऐसा होना चाहिए, ऐसा होना चाहिए, ऐसा करते हो, ऐसा करते हो, ऐसा करते हो, यही बांटने वाला यही हे। अपन ला स्वयं अकेला नी जान सके, दूसरा ला अंगरी दिखाना बहुत सहजता हे। दूसरा ला अंगरी नी दिखाथन, वो देख, तोला देख, ऐसे करत हस, ते देख, ऐसे अंगरी दिखाथन, एक ठा अंगरी, एक अंगरी कोई दूसरा ला दिखात हस, त एक, दो, तीन, चार ठन ह ऐसे रथे। चारों ठन ह तोला देखाथे, तोला देख कथे ओहा। ओ डहन ला ते देखाथा, त तोला देख। जब तक अंतरात्मा में नी जही ना कोई भी बात ह, तब तक समझ नी आय ओहा। राम कथा ला बहुत धीरे, आराम से, धीरे धीरे कथा सुनना चाहिए। जैसे कोई टॉनिक होथे ना, ओला रोग मुक्त होना हे त एक एक चम्मच शाम सुबह पिए जथे। असने हमर मानसिक विकार में अगर बीमारी हे तो राम कथा ला बहुत ध्यान से, शांत पूर्वक, आराम से सुनना चाहिए। मोला जे कथा मिले हे, लंका कांड के कथा, दोहा क्रमांक 93। राम रावण के युद्ध होवत हे एकरा, विभीषण जी महाराज ला पूछथे कि रावण ला मारत, मारत, मारत कइयो घांव मार डिस, तब ले रावण नी मरे। जस जस आदमी ला लाभ होथे, तस तस लोभ के पिकी फूटथे। ये संसार में 1 रुपया मिलही, तब बिहान दिन 2 रुपया मिले कथे। ये रावण रूपी लोभ हे, लोभ हे, अउ लोभ ह बाढ़ते जथे। आदमी लाभ जइसन होथे ना, तसने लोभ घलो शुरू होथे। रावण के, माने भगवान राम के बान जब छूटिस, मारहि सर 31, 31, 30 बान भगवान जब मारथे, तो 10 बान ओकर भुज, माने मुड़ी ल परथे, अउ 20 बान ओकर भुज ल परथे। ये होगे 30 बान। जीवन के 30 नियम, संशय विकार रहम सौर शील धर्म आचरण मनोजम कंठम दिशादि स्वभावम दया तपम विश्वकाते, ये सब 30 हे। भगवान राम के बान सारंग पन्नी बान हे। अब भगवान राम के सारंग पन्नी बान से रावण ला 30 बान मारथे, पर रावण ला समझ नी आय। फेर मुड़ी कट जथे, फेर जुड़ जथे, फेर कटथे, फेर जुड़ जथे। भगवान तक ला समझ नी आइस ओकर खोपड़ी के बारे में, बड़ा विचित्र खोपड़ी बनाय रहिस ओकर। जब पूछिस एला कि ये काबर नी उझरे तेला त बता, तब कहिस रावण के दाई वरदान मांगे हे ना, रावण के दाई ह, सुनत रहा वो महतारी हो, हाँ, रावण कइसे पैदा होहे तेला। रावण के डोकरा बबा के नाम रहिस हे पुलत्स्य सत्य ऋषि, ब्रह्मा के पुत्र हे वो। अउ ओकर बेटा के नाम विश्वशर्वा। विश्वशर्वा के पत्नी के नाम रहिस हे कैकसी, रावण के दाई हे। नवा नवा बिहाव हो काय रहिस हे। अब ब्राह्मण हे ओमन ह, ऋषि माने पुत्र हे। विश्वशर्वा जइसे शादी होइस तइसे चल दिस ओ तपस्या में। अउ तपस्या में गिस तहन गे, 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 ओला 15-20 साल हो गे। 15-20 साल हो गे त कैकसी कोन हे जानथो? राक्षसीन पुत्री हे ओ। उपासना के भावना नहीं, कामना के भावना रहे ओकर जीवन में। संत के जीवन में संतत्व गुण हो जाए तो उपासना होथे। राक्षसीन के स्वभाव में वो सब झन ल देखे, अब ओकर पति संग में रहय, दूसरा के पति मन हा, अउ सब देखे त ओकर दिमाग काम नइ करे, का बतावंव, मोर बिहाव होइस, वो तपस्या में चल दिस, मोर रहे निभाए, ये करे, 20 साल हो गे। विश्वशर्वा जब घर में 20 साल तपस्या करके आइस ना, त वो भड़क गे ओहा। का बतावंव तुमला, 20 साल गे रहेंव, अभी आथो, मोर शादी होहे, अउ तुरते चल देव तुमन। विश्वशर्वा कथे, अब तो आ गेंव ना भाई, कोई बड़ी बात नहीं, वो तो पूजा पाठ करे ल गे रहेंव, तपस्या करे ल गे रहेंव। तब का कथे जानथो, कैकसी कथे, आज ले हमर सन रतेव, हमर घर रतेव, ते हमर आस पड़ोस के लइका आगे, 10-10 झन लइका आगे। आज हमरो अंगना में 10 झन माने लोग लइका रतिस, 10 पुत्र रहे रतिस, लेकिन आज तक ले तुमन माने तपस्या में गेव, ये मोला दुख हे। विश्वशर्वा कहे लग गे, 10 पुत्र चाहिए ना तोला, 10 पुत्र चाहिए? हाँ, मोला 10 पुत्र चाहिए। तब वो विश्वशर्वा कहे लग गे, एक काम कर, जो तोला पुत्र मिलही, तो रही पुत्र एक, लेकिन ओकर बुद्धि 10 रही, 10 लइका के ताकत रही, 10 दिमाग रही, अइसन तोर लइका देथों कहिके विश्वशर्वा महाराज कैकसी ला आशीर्वाद दे दिस। तब ये कहीं जाके रावण पैदा होइस 10 मुड़ी वाले, जेकर पास में 10 पुत्र के ताकत, 10 बुद्धि रहिस ओकर पास में, दसों दिशा ला संभाले। 10 दिशा हे ना, उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम, आग्नेय, वायव्य, नैऋत्य, माने आकाश, धरती, 10 दिशा हे। दसों दिशा ला देखने वाला ये रावण हे। अउ रावण हर जब आशीर्वाद ओकर माँ से पाइस, त ओकर माँ किहिस, बेटा, तोला जे भी मारे, मैं तोला या वरदान देथों, ते सिर से नी मरस, ते सिर से नी मरस। ओकर माँ आशीर्वाद दिस, ते बेटा एक काम कर, भगवान शंकर के 21 दिन तक एक गोड़ में खड़े हो पूजा करिस। भगवान शंकर के वरदान से रावण ला अमृत मिलिस, अमृत। वो अमृत ला कते कर रखे रिहिस? अपन बोडरी में। ये दे बोडरी। जानथो नहीं बोडरी ल जी? जानथो ना? नाद का नाद, ये दे बोडरी। हमन सब कोई बोडरी वाले हन। आवन ते नोहन। अउ जे बोडरी वाले हे तेला कथे नार। अउ जे नार ह जब तक नी कटही तब तक ले हमर सहे नी होय, हमर मन के मोक्ष गति नी होय। नार से अलग हो जाबे तभे जीवन के चरित्र में जाबे। हमन सब कोई नार वाले हन। जइसे हमर बोडरी में नार होथे, जनम धरथन तब होथे नहीं नार गा, ये नार होथे तेला काटथे, ये नार ए कहिके। ओसने तुमा कुम्हड़ा म घलो होथे। तुमा कुम्हड़ा के नार से वो तुमा कुम्हड़ा ला अलग करबे, तब कहीं तुमा कुम्हड़ा ला स्वादिष्ट भोजन पकाबे। असने तुमा कुम्हड़ा सही हमू नार वाले प्राणी अन। त ये नार में नाभि कुंड में का रिहिसे, ओकर अमृत कुंड रिहिसे। ये बात ला विभीषण जानत रिहिसे कि रावण मरही तेकर बोडरी में अमृत हावे। राम अउ रावण के जब युद्ध चलत रहे ना, ओतकी जान राम मारत मारत थक गे, त रावण के छोटे भाई विभीषण राम के शरणागत हो गे। अब वो कथे कि विभीषण, मैं मारत मारत थक गेंव, त एक बात बता, रावण मरही कइसे? तब विभीषण जी महाराज कथे, रावण के बोडरी में अमृत हे, मार। बहुत झन किहिन ना, रावण ला कोन मरवइस? विभीषण ह। रावण एक बार अइसे हाथ देखाय ल गिस ब्रह्मा कर त कहे रिहिसे, "तेरा मौत दशरथ के पुत्र के हाथ में होगा।" तोर मौत दशरथ के पुत्र के हाथ में होही, दशरथ के खून से जन्म होही, तेकरे हाथ में होही। वाल्मीकि रामायण में विभीषण जी महाराज दशरथ के पुत्र माने गे हे। विभीषण संत हे, विभीषण संत हे अउ विभीषण हर हमर भारत के, इंडिया के हो। अउ भारत के, इंडिया के होथे ना, तिही ह तुलसी चांवरा के पूजा करथे हो। हनुमान जी जब लंका म गिस ना, "मन मोहि तर्क करहि कपि लागा, तेहि समय विभीषण जागा।" मन में हनुमान जी तर्क करिस त विभीषण जाग गे। कोई अपन देश के आदमी कोई विदेश में चल दे तो जागृत कर देथे। विभीषण ल बताइस, ते तो लंका में हस, पर तोर नस्ल इंडिया सही दिखथे। तब वो किहिस विभीषण, कइसे जान डरे मैं भारत के हूँ, मैं हिंदुस्तान के हूँ? काबर कि मोर हिंदुस्तान में जो हिंदू हे, तेकर मुहाटी में तुलसी के चांवरा रथे, ये पाय के मैं जान डरेंव कि ते भारतवासी अस, ते भारत के अस तेहा। ये पाय के संबंध हे, विभीषण के संबंध हमर भारत से हे, अउ हमर भारत के दशरथ जी महाराज हे। दशरथ के खून से कौशल्या माता ला जब बराती लात रहिसे, रघु नाम के मछली रावण ला जब चिल्लइस, अउ रावण जी महाराज जब छोड़ के झांपी भागथे, रावण के खून से सने हुए राख से रावण जब धर के लेगथे, विभीषण पैदा होहे। एकर से ये साबित होगे कि राम अउ दशरथ दोनों, राम अउ विभीषण दोनों दशरथ के पुत्र हे। अब दोनों के हाथ से कोन मरथे, या विभीषण मारथे या रावण मारथे। आओ प्रसंग में चलन, बहुत जटिल प्रसंग हे। ये पाय के बाह्य पक्ष से लेकर भितरौंडी में लेके जब तक तुंहर बीच में नहीं दुहूं ना, तब तक ले युद्ध समझ नहीं आय कि कोन कहाँ युद्ध करत हे, काबर युद्ध करत हे। आओ भजन के बाद में आप ला बताय के प्रयास कराहूं। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। भज लेबे राम के रमैया गा मोरे भैया, वही हवे पार के लगैया, हे गा भैया, वही हवे पार के लगैया। भज लेबे राम के रमैया गा मोर भैया, वही हवे पार के लगैया, हे गा भैया, वही हवे पार के लगैया। भज लेबे राम के रमैया गा मोरे भैया, वही हवे पार के लगैया, हे गा भैया, वही हवे पार के लगैया। भज लेबे राम के रमैया गा मोर भैया, वही हवे पार के लगैया, हे गा भैया, वही हवे पार के लगैया। जिनगी भर तैं हा कौड़ी कौड़ी जोरे। कौड़ी कौड़ी जोरे गा, कौड़ी कौड़ी जोरे। कौड़ी कौड़ी जोरे गा, कौड़ी कौड़ी जोरे। खटिया म सोए रहिबे नवा कपड़ा ओढ़े। नवा कपड़ा ओढ़े गा, नवा कपड़ा ओढ़े। नवा कपड़ा ओढ़े गा, नवा कपड़ा ओढ़े। जिनगी के होगे हलकान, ये रे भैया मोर, जाना हवे सबेला रे शमशान। भज लेबे राम के रमैया गा मोरे भैया, वही हवे पार के लगैया, ए गा भैया, वही बोलो सियापति रामचंद्र भगवान की जय। रावण जब सुनथे ना ये बात ला, विभीषण बताइस कि महाराज एकर बोडरी में, नाभि में अमृत के कुंड हे। पुनि दसकंड क्रोध होई, छाड़ी शक्ति प्रचंड, चले विभीषण सम्मुख मनहु काल कर दंड। रावण के जो बान हे ना, जब चलिस तो काल के समान चलिस, काल। देखो, जीवन में कभी भी काल हमर पीछे नहीं छोड़े। काल से कोई बच जावे का, अइसन बात नहीं, काल कोनो नहीं छोड़े हे। सज धज की मौत की शहजादी आएगी, ना सोना काम आएगा, ना चांदी आएगी। कतको चतुराई करे, लेकिन काल नहीं छोड़े। रावण के पास में काल रहिसे, काल। यमराज ह रावण कर रहय, पवन देव ह रावण कर रहय, इंद्र ह रावण कर रहय, कुबेर ह रावण कर रहय, वरुण ह रावण कर रहय। रावण कोई छोटे मोटे नइ रिहिस जी, चार वेद के ज्ञाता रहिसे, छह शास्त्र के ज्ञान रहिस ओला। इतना विद्वान रावण रहिस, लेकिन मारे काबर गे रावण? रावण के पास में सब कुछ रहिसे। रावण कोई मामूली नइ रिहिस, रावण ह। रावण के पास सब कुछ रहिसे। विभीषण ला देखे ना, विभीषण ला सबसे पहिली काबर भेजिस ओ राम करा? राम कर भेजिस विभीषण ला, मोर कर मत रह। राम के शरण में जाबे तो 200 साल के गंगा नहाय के पुण्य मिलथे। याद रखो आप मन, ये जे राम कथा सुनत हो नहीं आप मन, ये राम कथा सुनत हो तो 2 साल के गंगा नहाय के पुण्य, एक कुल ला नी तारे, सात कुल ला तारथे बाबा राम कथा। ध्यान से सुनना चाहिए। हाँ, मानव जीवन के कल्याण होथे मोर दाई ददा हो। राम कथा ला तो परिवार के सही सुनना चाहिए, भगवान के कथा ला परिवार सही सुनना चाहिए। विभीषण ला लात जब मारथे रावण हा, तो विभीषण भगवान के शरण में चल देथे। रावण के लात केहे हे अउ भगवान के चरण केहे, चरण। अब भगवान के चरण में भी जथे, जे शरणगत होथे तेहा। भगवान के चरण में विभीषण चल दिस। विभीषण के बारे में जानत रहिस रावण ह, ये रहने वाला नहीं है। हनुमान जी जगा दिस न जी ओला। हनुमान जी जानत हे कि विभीषण कोन हे तेला। विभीषण जागे के बाद में हनुमान ल पूछथे कि ते कोन अस? हनुमान कथे, मैं अनुमान लगात हूं कि ते हर यहां संत होबे। विभीषण किस, हाँ भाई, मैं संत हूं। त संत के काम का हे? भगवान के काम करना। ते भगवान के काबर काम नइ करस? रावण से डर लागथे। त अंकित गृह शोभा, सब डहर राम, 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 राम लिखे हे, त तोला डर नइ होइस का? रावण ला ते अब्बड़ डरथस, त सब डहर राम, राम काबर लिखे हस? तब विभीषण बताइस, ए मुहाटी हे ना, अइसन मुहाटी, त ए पार र लिखे रहय, ए पार म लिखे रहय। एक झन मंत्री एक दिन देख लिस र अउ म, रावण ल जाके दौड़त बताइस, "हे महाराज, हे महाराज, हे महाराज।" "क्या है रे?" "आपके भाई राम लिखा हुआ है भाई।" रावण कथे, "मोर भाई राम लिखे हे, मोर दुश्मन के नाम?" मंदोदरी ल कथे, "चल तो निकाल तलवार," कहिस। चंद्रहास तलवार निकालिस, "आज विभीषण ला नइ छोड़ों मैं, मोर दुश्मन के नाम लिखे हे।" विभीषण कर चल दिस। विभीषण जब देखिस ना, रावण के मने प्रणाम करिस। रावण घुसिया रहय, "रे, मोर खात हस ना? हव। मोर कपड़ा पहिरत हस ना? हव। मोर देश में हस ना? हव। मोर सब कुछ करत हस ना? हव। त ते ए पार र अउ ए पार म काबर लिखे हस, राम काबर लिखे, तेला बता।" विभीषण कथे, "का लिखा हे?" तब रावण पढ़त हे, "र अउ म।" त विभीषण कथे, "का होइस?" त रावण कथे, "राम।" त विभीषण अंदर अंदर हाँसत हे, "राम के नाम ल त ले रे बेईमान, कसनो हे त ले एक घांव ते, हाँ, कसनो हे तो ले।" फेर रावण ल कथे, "का लिखा हे?" "र अउ म।" "राम लिखे हस ते, हे ना, अब तोला नइ छोड़ों।" विभीषण कथे, "भैया, आप ल पढ़े नइ आय, गलत पढ़त हो। शॉर्टकट में लिखे हों मैं हा। शॉर्टकट में, मैं तो भैया अउ भौजी के पूजा करथों, रोज के तोर अउ भौजी के पूजा करथों, ये पाय के नाम लिखे हों दोनों झन के शॉर्टकट में, रा से रावण, म से मंदोदरी, अइसे लिखे हों।" रावण कथे, "अइसे हे, त पूरा लंका म लिख दे," कथे ओहा। सब डहन लिख दे जा। मैं अलग सोचे रहेंव जी, विभीषण कथे न, सब डहन लिख देंव, तब लिखवा रिहिस ओहा, रामायुध अंकित गृह शोभा वर्णी न जाए। हाँ, ऐसे लिखना चाहिए। दीवाल में शुभ लाभ लिखो, रामायण के चौपाई लिखो, अच्छा बात लिखो, वो घर में पुण्य प्रताप होथे, वो घर में रोग राई नहीं होय, वो घर के मन बेरोजगार नहीं होय, वो घर के मन दलिद्र नहीं होय। जहाँ रामायण के चौपाई लिखाए हो, जे दीवाल में, जे घर में आज भी प्रमाण हे। लेकिन का करबे, आजकल के मन बड़े जान बिल्डिंग बना दिही, तख्ती टांग दे रहे, लिखे रथे, कुत्तों से सावधान। वाह, बड़ा विचित्र लिखा रथे, बड़ा विचित्र हे। लिखे लिखे के अलग अलग ना। विभीषण जी महाराज जागृत अवस्था हो गए। हनुमान ला बतात हे, हनुमान ये हे मोर दशा, कहूँ पवन सुत रहनि हमारी, दाँतहि बीच जीभ बिचारी। का बताओं, दांत के बीच में एक ठन जीभ रथे ना, ओसने रथों हनुमान, दांत मन कोई भिड़ गे ना, जीभ ला चाब देथे, ओसने ढंग के रथों, दांत रूपी राक्षस हे, जीभ रूपी मैं हर हों। हनुमान कथे, बने जगह म रथस ददा, मोला ओसने जगह नहीं मिले। मने विभीषण कथे, अतिक टोटकरो जगह म रथों तब ले जी, हाँ, काबर कि जीभ के स्वभाव अलग हे अउ दांत के स्वभाव अलग हे। जब कहीं कुछु खाबे ना, दांत में भाजी वाजी, कहीं साग भाजी ना, तो जाके अटक जथे दांत के बीच में। त ओला कोन पता लगाथे? जीभ ह। कते करा हवस, लटके हस, निकल न रे, निकल न रे, निकल न रे। वो जीभ निकालथे। तो संत ह असंत के जीवन में जो दुर्गुण हे, ओला निकालथे। अउ ओकर से घलो नी निकले ना, तहाने जीभ ह बताथे, हे भैया, हाथ साधन रूपी काड़ी धर के कोचक तो से कथे हो, मोर से नी निकलत। क्या जगह पाय हस जीभ? अरे वो जीभ, ते तो दांत कथस ना, ये दांत हे ना, आय बर पाछू अउ जाय बर पाछू। दिखत हे चमकीला, कितना चमकीला हे, दिखे बर बड़ा जोरदार हे। क्या गजब में दिखथे माल ह, ये दांत ह, अच्छा माल हे, जोरदार हे, पर टिकाऊ कोई गारंटी नहीं हे। दिखे बर अच्छा दिखा दे, सुने हो नहीं गा? डोकरी दाई के दांत टूट गे, डोकरा बबा के दांत टूट गे, सुने हन ना? पर आज ले ये नहीं सुने हन, डोकरी दाई के जीभ टूट गे। सुने हे कोई ओसने? दांत टूट सकता है, पर जीभ टूट नहीं सकता। संत कभी जीवन में किसी के सामने झुक नहीं सकता, वो समाज को झुका सकता है। ये है संत। और जेकर जीवन में संत हो, हाँ, संत के सेवा करो, और संत ही भगवंत ला बता सकथे। विभीषण संत हे ना, अउ संत जानथे अंत के बात। अउ जे संत अंत के बात जान डरिस ना, ये समझ जाओ ओकर जीवन में सब कुछ हे। ये पाय के रावण किहिस, ते संत हस, मोर साथ मत रह। मैं तो मरहूं ते मरहूं, मोर साथ में ते मत मर। ते जा राम के शरण में हो जा, ब्रह्म हस ते हर। ते इहां निकल जा। विभीषण कथे नी जांव, त रावण के लात परिस, अउ रावण के लात परिस त भगवान के चरण में आगे। वो लक्ष्मण ह तो रावण ला धन्यवाद दिस, बने करे रावण, तोर लात नी परतिस ते हर विभीषण भगवान के चरण में नी आतिस हो। तो ये बताओ कि रावण के लात में कितना ताकत। गिधवा ल मारिस नहीं, गिधवा ल रावण मार दिस, दोनों पंख ल काट दिस। अहमता और ममता नाम के पक्ष अगर साधक के कट जाए तो शरीर से लहू निकल जथे, और जेकर लहू निकल जाए, रक्त निकल जाए, वो विरक्त हो जथे संसार में। काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार के लहू निकल जाए, रस निकल जाए, वो सुखर्रा हो जथे। भगवान के शरण में चल दिस त भगवान अपन गोदी में धर के ओला पूछथे कि कोन मारिस तेला बता। तब किहिस, नाथ दसानन यह गति किन्ही। ध्यान देना चौपाई में दाई ददा हो, नाथ दसानन यह गति किन्ही। लक्ष्मण हिच कर टोक दिस, तोर गति करे हे, दुर्गति करे हे, तोला कुटी कुटी काट दे हे ना। तब किहिस, भैया, जब रावण हर मोर पंख ला नी काटतिस, त मैं राम के ओकर कोरा म बइठतेंव का? नहीं। त रावण मोर लिए गति कर दिस नहीं। लक्ष्मण समझ गे कि रावण हर एकर गति बना दिस और अपन दुर्गति खोज दिस। रावण के पास में वो रहिस हे कि मैं मरहूं तो परिवार के साथ में, लेकिन विभीषण ते मत मर, ते संत अस, भगवान के शरण में चले जा। अउ आज जब रावण के समस्त विधा ला, मौत के कारण ला जब ये बतात हे ना, तब रावण हर ओला एक अइसे बाण छोड़थे तो यम के बाण, अंतिम बाण रहिस हे रावण के पास में यम के बाण, यमराज दे रिहिस बाण ओला, अंतिम बाण छोड़थे। अउ जब बाण छोड़िस तो गन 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 बाण गिस, विभीषण डर गे। तब भगवान राम जी विभीषण के आगू में खड़े हो जाथे। मारने वाले से बचाने वाला बड़े होथे ये संसार में। मारने वाले से बचाने वाला बड़े होथे। जाके विभीषण के आगू में भगवान खड़े हो गे। धन्य हे परमात्मा, तोर लीला अपरंपार हे प्रभु। हैं? संसार में रोना तो भगवान कर रोना मोर दाई ददा हो, दूसरा कर मत रोना, कोई सहयोग नहीं दे। ये दुनिया में हम रोते तो हन आज, रात अउ दिन रोवत हन हम। बिहने कुटई के मारे मर गेन, भात रंधई के मारे मर गेन, लइका मन ला खवई के मारे मर गेन, खाय ल देवई के मारे मर गेन, स्कूल भेजई के मारे मर गेन। सांझ को आयन तहाने खाना पकई के मारे मर गेन, रात होइस तहान उघासी के मारे मर गेन, खटिया म सुतई के मारे मर गेन। हमर जीवन हर सिर्फ मरे के बुता हे। जी के देखो, दूसरा के लिए आनंद आ जाथे, हैं? विभीषण जी महाराज दूसरा के लिए जी के देखथे। परिवार छोड़ दिस ओहर, सारी परिवार छोड़ के भगवान के शरण म आगे। रावण के अंतिम ये बाण हे, भगवान राम खड़े हो जाथे, फिक्कर मत कर मोर भाई, मैं हूं। अर्जुन ल घलो भगवान कृष्ण बताय हे ना, अर्जुन घबरा मत, मैं हूं। ये जो जतिक ब्रह्मांड है वो मैं हूं, जो दिख रहा है वो भी मैं हूं, और जो नहीं दिख रहा है वो भी मैं हूं। ब्रह्मास्मि। राम के तीन शब्द हे। विभीषण जी जानत रहिस राम के तीन शब्द, र, अ, म। र से रकार हे, जीवन के रकारपन कि मैं कोन हूं, काबर आय हूं, ये जान ले। आ से हे आकार, ये लट्टू हे, ये माइक हे, ये हर आदमी हे, ये मुड़ी हे, ये नाक हे, ये मोर माँ हे, बाप हे, ये आकार जान ले संसार में कि आकार हे। और म से मकार, जइसे फूल हे, वो आकार हे, लेकिन ओकर सुगंध शीतल मकार हे। अइसे जान, जे ब्रह्म ज्ञान हो गे, वो हर सुबोध रूपी विभीषण हे। और सुबोध रूपी विभीषण ल बचाए बर ब्रह्म रूपी राम ल आना पड़थे। यम रूपी काल, यम रूपी काल रूपी बाण ला अपन शरीर में धारण करथे। भगवान तकलीफ करके घलो भक्त ला बचाए के काम करथे। और जहां भगवान झुक गे तो भक्त उड़ जथे। भगवान झुक गे ना इतना, विभीषण के कारण भगवान झुक गे, भक्त ल उठना पड़ गे, है ना? नानचु लइका खेलत रथे वो दाई हो, नानचु लइका हर धुर्रा म खेलत रथे ना, एकदम सुंदर लइका दिखथे। अउ दाई ल अगर मया आगे ना, तो वो लइका ल पाना हे तो दाई ल झुके बर लगथे, निहरे बर लगथे। हाँ बेटा गोलू, बड़ सुंदर हस रे, आ मोर लाला, हैं? झुकथस नहीं तेह, निहरे बर लगही तोला, अउ निहर के लइका ल पोटार लेबे, तब कहीं मया लगही, हैं? ते निहरबे तब लइका ऊपर उठही। असने हमर दाई बाप परमात्मा ए। ये संसार के रंगभूमि में अगर अच्छा से हम सुंदर लइका बन जान, अउ फुतकी में खेलत रहन, धुर्रा में खेलत रहन, ते वो हमर महतारी बाप ए। हमर सुंदरता ला देख के अगर भगवान झुक गे मोर दाई ददा हो, तो ये समझ जाओ, हमर जइसे जीव ला उठाए के काम करथे। जब भी परमात्मा झुकथे, तो जीव उठे के काम करथे। असने भगवान झुक गे, विभीषण जी महाराज ला उठा दिस, हैं? धन्यता प्राप्त कर दिस विभीषण। धन्य हे परमात्मा, मोर काल दंड ला आपके सीना में ले लेव। भगवान राम कहे लग गे, फिक्कर मत कर विभीषण, मैं हूं। और जब तक ते मोर शरण में हस, तब तक कोनो तोला बिगाड़ नहीं सके। एक तो ते भगवान के बन जा, नहीं तो भगवान ला ते अपन बना ले। बस इही हे संसार में, जहां भी ज्ञान मिलना चाहिए, आदमी ला ले लेना चाहिए। चाहे ज्ञान अमृत हर सोन्ना के लोटा में माड़े हो, चांदी के कटोरी में माड़े हो, प्लास्टिक के बाल्टी में माड़े हो, या कोनो करा डबरा में माड़े हो, दाई ददा हो, आदमी ला झुक के पी लेना चाहिए। ज्ञान से काम हे हमला, ज्ञान। अलग अलग संसार में ज्ञान मिलथे। को बड़ छोट कहत अपराधू, नदिया के पानी बोहात रथे धारे धार, इतना जोर से तेज धार रथे ओकर। हाथी जाके खड़े होही ना तो भी करो, वो बोहा जही। लेकिन वा रे नानचुन डड़वा मछरी, बड़े जान पूरा आत रही, तहू ल ऊपर डहन चघथे, में ते चघहूंच कहिके चघथे ओहा। लेकिन वो डड़वा मछरी ल पूछे गिन, ते काबर ऊपर डहन चघथस रे? तब किहिस, मोर जुनून हे, मैं परमात्मा ला खोज के रहूं, मैं ईश्वर ला खोज के रहूं, ये पाय के मोला विश्वास हे कि एक दिन मोर परमात्मा मिलही। आदमी ल विश्वास हो ना, भगवान मिल जथे, परमात्मा मिल जही भगवान। कोई संत बहुत अच्छा कहे हे, गम की अंधेरी रात में दिल को ना बेकरार कर, गम की अंधेरी रात में दिल को ना बेकरार कर, सुबह जरूर आएगी, सुबह का इंतजार कर। बस सुबह जरूर आही, ते सुबह का इंतजार कर। रात के अंधियार में घबरा मत कि किटकिट ले अंधियार हे कहिके, हैं? बिहने फजर अंजोर ही निकल जबे, परमात्मा के दर्शन हो जही मोर दाई ददा हो। धन्य हे आपके धनोरा के पावन भुइयां में बैठ के मोला राम कथा पढ़े के मौका मिलिस। आप सब मोला मौका देव। आदरणीय भैया मन के जय जयकार, प्रणाम करत हों। गांव के वरिष्ठ व्यक्ति मन से, निर्णायक महोदय मन से प्रणाम करत हों। आदरणीय हमर शर्मा भैया से प्रणाम हे। आज के युग में कोन काकर सुनथे? ना तो दाई के बेटा सुने, बाप के बेटा, बाप के ना लइका सुने, सास के ला ना बहू सुने शर्मा जी। लेकिन गांव भर के बहुत दूर दूर के मन आके मोर एके झन के सुनिन, तेकर बर बहुत धन्यवाद देवत हों मैं आप सब ला। कोटि कोटि प्रणाम करत हों मैं आप सब ला। और एक छोटे असन भजन के साथ आपसे विदा लेवत हों। बोलो लखन सिया रामचंद्र की। सतसंगी मा गंगा ते नहा ले, कहाँ जाबे मथुरा काशी। कहाँ जाबे मथुरा काशी। सतसंगी मा गंगा ते नहा ले, कहाँ जाबे मथुरा काशी, कहाँ जाबे मथुरा काशी। सतसंगी मा गंगा ते नहा ले, कहाँ जाबे मथुरा काशी, कहाँ जाबे मथुरा काशी। कहाँ जाबे मथुरा काशी रे भैया, कहाँ जाबे मथुरा काशी। कहाँ जाबे मथुरा काशी रे भैया, कहाँ जाबे मथुरा काशी। कहाँ जाबे मथुरा काशी रे भैया, कहाँ जाबे मथुरा काशी। कहाँ जाबे मथुरा काशी रे भैया, कहाँ जाबे मथुरा काशी। सतसंगी मा गंगा ते नहा ले, कहाँ जाबे मथुरा काशी, कहाँ जाबे मथुरा काशी। कहाँ जाबे मथुरा काशी। आत्मज्ञान बिना नर भटके, कोई मथुरा कोई काशी। आत्मज्ञान बिना नर भटके, कोई मथुरा कोई काशी। जइसे मृग नाभि कस्तूरी, बन बन भटके उदासी। जइसे मृगा नाभि कस्तूरी, बन बन भटके उदासी। लखन सिया राम चंद्र की।